जी प्रणाम। हम ही संजीत संजीत बखरिया और अपने सब देख रहलथिन खबर मगही, खबर सब भाषा अपन। लोक आस्था के महापर्व सूर्य उपासना के त्यौहार छठ पूजा खत्म हो गए। जगह जगह स्वयंसेवी संगठन व्रती के सेवा लगी भीड़ लगल हथिन। कहीं चाय, कहीं शरबत, कहीं फल तो कहीं माचिस वगैरह बांटल गए। पर्व समाप्त होते घाट से भीड़ खत्म हो गए। लगभग हर घाट, चाहे वो गांव रहे, शहर रहे, बाजार रहे, काफ़ी भीड़ हले। यही बीच बिहार मांगे रोजगार के टीम अलग अलग घाट पर पहुंच करके पूजा के बाद सफाई कैलन, जे सबसे नेक काम हल। काहे कि पूजा के बाद अक्सर लोग ये भुला जाहत। पूजा के पहले छठ पूजा यूँ ही पवित्रता के त्यौहार है, लोग ओकरा से पहले तो खूब साफ सफाई करहत, लेकिन बाद में पूजा के खत्म होने पे छठ घाट के ऐसी छोड़ के चल जाहत, जे ठीक न है। बिहार मांगे रोजगार के ई पहल के सब लोग खूब सराहना कर रहा है। काहे कि ये अपने आप में एगो अनूठा प्रयोग हल, अनूठा काम हल, जकरा सब लोग सराह रहे हैं। बिहार मांगे रोजगार के जिलाध्यक्ष सागर सिंह जी, नितिन जी, उपाध्यक्ष विकास यादव जी, संजीव जी सहित ढेर कार्यकर्ता लोग छठव्रती के सेवा में भिड़ल हलन और जैसी छठ घाट से भीड़ खत्म होल उ सफाई में लग गलन और घाट के सफाई कैलन। इस दौरान बिहार मांगे रोजगार के सदस्य लोग छठी मैया से प्रार्थना कर रहे हन, आह्वान कर रहे हन कि हे छठी मैया, बिहार में रोजी रोजगार मिले, पलायन से लोग। धन्यवाद। आप देख रहे थे खबर मगही, खबर सब भाषा अपन। और ये देखिए पीछे तस्वीरें हम दिखा रहे हैं आप सबको। हाँ, ये वही तस्वीर है जकरा में बिहार मांगे रोजगार के सदस्य सब सफाई में जुटल है। कैसे छठ घाट पर सफाई कर रहा है, तस्वीर में साफ साफ दिख रहा है। धन्यवाद। खबर मगही।